हम ना जा सकेला। क्यों? वाह अक्षरा सिंह बा तोहरे है गाना के ने एकदम दिल से सलाम बा भाई। वो 2024 में भोजपुरी के पतन कितना सुपरस्टार पतन कितना गाना गा के फेंक देने, चाहे वो पवन सिंह हो, चाहे वो खेसारी लाल हो, चाहे कितना भी सुपरस्टार हो, चाहे शिल्पी राज हो, चाहे प्रियंका अंतरा सिंह प्रियंका हो, लेकिन भैया वो एक गाना गावे लेन अक्षरा सिंह, वो गाना देख के तो करेजा फाट जाई। हाँ जय हिंद सर बॉर्डर से बुलावा आ गया है। हाँ यह चीज़ के भाई तो भोजपुरी में मानल गई बा कि आप अगर बढ़िया गाना गावत हुआ तो आप पे कोनो वैल्यू ना हो, आप क्यों पूछे वाला ना भाई। वो सब लोग चोली ढोड़ी रंगता, खेसारी लाल मोटकी में डारत हुआ, पतरकी में, और भी सब लोग अपने अपने प्रकार से होली में नहीं के का से का बताएं यार। प्रमोद प्रेमी हमें तो दूर मूड़ी के नमस्ते तमाम लोग इसी गाना गावत हैं, लेकिन भैया वो अक्षरा सिंह के एगो सॉन्ग आइल बा, हम देखनी हमारा सब मार एकदम करेजा भाई वो पसीज गया है। कैसे भैया हो देशभक्ति से जकर भी जुड़ाव बा, जकर भी नाता बा, जे भी ये फिल्म के देखी सॉरी जे भी ये गाना के देखी ओकर करेजा पसीज जाई। भैया थोड़ा ये कहानी सुनला। अक्षरा सिंह एमन जो कि विधवा का रोल किए ही, उनकर पति जो हमें वो फौजी हवन, और जहिया उनकर शादी होले और सुहागरात के एक दो दिन बाद आर्मी से फ़ोन, मतलब कि आर्मी से कुछ अफसर आवेलन और अक्षरा सिंह के पति के लेके जालन। हमारा बॉर्डर पे जाके पड़ता है। कोनो बात नहीं के, देश के सेवा पहले जरूरी है। और अक्षरा सिंह के पति अपने पत्नी से ही कहलन कि हम होली पे आइब, लेकिन भैया हो होली पे अक्षरा सिंह के पति तो ना होते, लेकिन उनकर अर्थी जरूर आ जाले, कहे से कि बॉर्डर पे युद्ध हो जाला। तो भाई वो यही सब के वजह से अक्षरा सिंह विधवा होनी, और उनकर बेटवा जौन छोट का होला वो अक्षरा सिंह से कहला कि मम्मी चलो हम लोग भी होली खेलते, लेकिन अक्षरा सिंह उन्हें समझावे कि मैं होली खेल नहीं सकती। तो भाई वो यह बात बा। ये आपके बताओ चला कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन से सॉन्ग जो उनकी रिलीज बा और 4 घंटा बीत गया बा यह सॉन्ग के, मगर अभी तक 7,000 व्यूज ही पहुँचल बा। आप लोग देखा 6,900 कुछ व्यूज भइल बा। लेकिन हम आप लोगों से कहो भाई हो, आप लोग जब अश्लील गाना भी ना पसंद कैल चाहला, अश्लील मुक्त कैल चाहत हुआ, तो इतना बढ़िया सॉन्ग के काहे आप लोग मतलब कि सपोर्ट ना करत हो। और पवन सिंह का सॉन्ग आयल बा, मन थिला कि अश्लील ना हो, लेकिन एक टक्कर में भी उस सॉन्ग ना है जो कि आज मिलियन में गयल बा, 4-5 मिलियन व्यूज 2 दिन में पहुंच गया बा। और इस सॉन्ग भैया जो है हिसाब से चलत बा, हमें तो लागत बा कि 2 दिन भी बीत जाई तब वो 1 मिलियन व्यूज जाई ना। लेकिन आप लोग ये गाना सपोर्ट करा भाई हो। अक्षरा सिंह का ये गाना बहुत ही मस्त बा, बहुत ही बढ़िया बा, बहुत ही ब्यूटीफुल बा। होली में सबसे बढ़िया ये सॉन्ग बा, और एगो देशभक्ति आर्मी के ऊपर ये सॉन्ग बा। तो आप लोग प्लीज़ जाके देखें। और भाई हो तुम्हारे भाई के चैनल बहुत छोट बात, हमारे चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक करी। मिले थे हम अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव।